बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनु सल्लु अलैहि व सल्लिमु तस्लीमा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज हमें जिस शख्सियत के बारे में गुफ्तगू करनी है, दुआए रसूल खलीफा दोम हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो। ये ज़ात वो ज़ात है जो किसी तारुफ़ की मुहताज नहीं, अशरा मुबश्शरा में आपका शुमार होता है। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आपको दुआ में मांगा था, और आप ही वो हस्ती हैं जिन्होंने कम व बेश, बाज़ रवायात में आता है कि 22 लाख मुरब्बा मील, और कुछ रवायात में आता है कि 23 लाख मुरब्बा मील तक आसमान से लेकर ज़मीन तक ये लोग जानते हैं कि अगर किसी चीज़ का बोलबाला था तो वो हज़रत उमर के निज़ाम में हुकूमत का था और इस्लाम का था। ज़कात देने वाले लोग मौजूद थे, ज़कात लेने वाला कोई नहीं था। आज हमें उस हुकूमत की कुछ मिसालों की ज़रूरत है ताकि हम जान सकें कि हमारे असलाफ़ ने या हमारे असहाबे रसूल ने तो उस तर्ज़ की हुकूमत की एक रवायत डाली थी जो कि आज हमें नज़र नहीं आती। हज़रत उमर के बारे में ही रवायत है कि कैसर रोम ने आपकी तरफ एक कासद भेजा, और उस कासद ने आके पूछा कि आपका बादशाह कहाँ है। लोगों में मौजूद लोगों ने कहा कि हमारे यहाँ बादशाह तो नहीं होता, हाँ एक खलीफातुल मुस्लिमीन है जिसे हम अमीरुल मोमिनीन कहते हैं। उसने कहा मुझे उस तक पहुँचाओ। कुछ लोग आपको लेके एक वो बुद्धू के साथ आपको ढूंढने के लिए, तलाश करने के लिए निकला, तो क्या देखता है कि एक तपते सहरा में आप एक दरख्त के नीचे ईंट का सरहाना लिए। बाज़ रवायात में आता है कि ईंट का सरहाना लिए, और बाज़ में आता है कि एक दुर्रा जो आपके पास होता था वो सर के नीचे रख के लेटे हुए हैं, और वो बंदा देखता है कि आप कितनी आराम और पुरसकून नींद जो है वो पूरी कर रहे हैं। वो कांप उठता है और फिर आपसे कहता है कि ए उमर, तूने अदल कायम किया तो तू सुकून की नींद सो रहा है। हमारा बादशाह जुल्म सितम करता है तो उसे मखमल के बिस्तर पर भी सुकून की नींद नहीं आती। फिर इसी तरह से हज़रत उमर के ही दौरे हुकूमत की एक रवायत है कि आपके मामूलात में ये चीज़ थी कि आप रात को गलियों का गश्त फरमाते, आप मदीने की गलियों में घूमते ताकि अगर कोई ज़रूरतमंद है तो उसकी ज़रूरत को पूरा किया जा सके, अगर कोई हाजतमंद है तो उसकी हाजत रवाई की जा सके, अगर कोई मुश्किल में है तो उसकी मुश्किल को दूर किया जा सके। तो आप देखते हैं कि एक घर से रोने की आवाज़ आती है, आप दरवाज़ा खटखटाते हैं, एक बुढ़िया आती है, तो आप उससे बच्चों के रोने का सबब पूछते हैं, तो वो आपको बताती है कि कितने दिनों से मैं फाके में हूँ, और मैं रोज़ाना अपने बच्चों का जी बहलाने के लिए एक हंडिया आग पे चढ़ा देती हूँ जिसमें कुछ पत्थर डाल देती हूँ, और बच्चों से कहती हूँ कि अभी खाना तैयार हो जाएगा। बच्चे रोज़ाना इसी तरह से भूखे प्यासे सो जाते हैं, लेकिन आज अभी तक वो सो नहीं रहे। तो हज़रत उमर क्या करते हैं, उसी वक्त वापस आते हैं, आके उनके घर का सामान लेते हैं जिसमें घी भी है, जिसमें आटा भी है, जिसमें गंदम भी है, जिसमें तमाम वो जितनी ज़रूरियात ज़िंदगी थी वो तमाम चीज़ें आप लेते हैं। तो आपका ग़ुलाम एक रास्ते में मिलता है, तो आपको कहता है कि मैं आपके साथ ये उठवा के ले चलता हूँ। तो आपने उनसे कहा कि क्या तू क़यामत के दिन मेरा बोझ उठाएगा? आपके कहने का मकसद ये था कि अगर ये मेरी ज़िम्मेदारी थी, मेरी हुकूमत में अगर कोई भूखा प्यासा है तो क्या तू क़यामत के दिन इस बोझ को कम कर सकेगा? आप वो सामान उठाते हैं और उस बुढ़िया के घर की तरफ चल पड़ते हैं। ये अमीरुल मोमिनीन है, ये बादशाह है, यानी कि एक इस्लामी रियासत में बादशाह का ही खिताब दिया जाए। बादशाह का खिताब नहीं है, लेकिन तमाम ज़िम्मेदारियाँ, तमाम फ़राइज़, तमाम वो चीज़ें वही हैं। तो आज आप देखें, क्या हम ये तसव्वुर कर सकते हैं कि वज़ीर आला या वज़ीर आज़म तो बड़ी दूर की बात है, कोई मोहल्ले का कौंसलर भी किसी के घर का इस तरह से ख्याल रखे? मुहाल ही नहीं है ऐसे मुआशरे में इस तरह का तसव्वुर रखना। तो आप लेके आते हैं, उस औरत को वो तमाम चीज़ें देते हैं, फिर उसके साथ मिलके खाना बनवाते हैं, सब्ज़ी बनाते हैं, खाना तैयार करने में उसकी मदद करते हैं। फिर बच्चे फिर उसके रो रहे होते हैं, वो चुप नहीं करते।
آپ ان کو ہنسانے کے لیے ان کے ساتھ تھوڑا سا کھیل میں مشغول ہوتے ہیں اور کہتے ہیں کہ یہ میری وجہ سے روئے تھے، ان کو ہنساؤں گا بھی میں۔ پھر وہ عورت کہتی ہے کہ کاش ہمارا جو امیر المومنین ہے اس کو بھی اس کی خبر ہوتی، یعنی کہ اس طرح کے وہ کچھ الفاظ کے ساتھ گلا شکوہ کرتی ہے۔ تو آپ ان سے کہتے ہیں کہ کیا اے بڑھیا، اے عورت، کیا تو اس کو معاف نہیں کر دے گی؟ عمر کے اوپر بڑی ذمہ داریاں ہیں، وہ بڑا پریشان ہے، اس کے اور بھی معاملات ہیں، تو ہو سکتا ہے کہ اس کو فرصت نہ ملی ہو، تو اس کو معاف نہیں کر دے گی؟ اس نے کہا نہیں، میں اس کو معاف نہیں کروں گی۔ تو آپ نے کہا کہ میں وہی ہوں، یعنی کہ اس کے استفسار کے بعد یا اس کے سوال و جواب یا مکالمے کے بعد آپ نے بتایا کہ میں وہی عمر ہوں، تو اس عورت نے آپ کو معاف کر دیا۔ اس واقعے کو بیان کرنے کا ایک مقصد یہ تھا کہ ہم لوگوں کو معلوم ہو سکے کہ حکمران کی ذمہ داریاں کیا کیا ہیں۔ پھر اسی طرح سے حضرت عمر کہتے ہیں کہ دریائے فرات کے کنارے اگر ایک بکری بھی پیاسی مرتی ہے تو عمر اس کا جواب دہ ہے۔ پھر ایک بار ایسا ہوتا ہے کہ بیت المال کا اونٹ گم ہو جاتا ہے، حضرت عمر اس کی تلاش میں نکلتے ہیں، حضرت علی کو کہتے ہیں کہ میری مدد کرو۔ حضرت علی ارشاد فرماتے ہیں کہ اے عمر، تو اپنے اس رویے سے بعد میں آنے والے حکمرانوں کے لیے، بعد میں آنے والے خلفاء کے لیے مشکلات پیدا کرے گا۔ پھر روایات میں ہمیں نظر آتا ہے، حضرت ابن عباس فرماتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا جب انتقال ہوا تو آپ کو دفن کرنے کے بعد تمام لوگوں نے کھانا کھایا۔ پھر جب حضرت ابوبکر صدیق کا انتقال ہوا تو ان کو دفن کرنے کے بعد تمام لوگوں نے کھانا کھایا۔ لیکن جب حضرت عمر کا انتقال ہوا، آپ کو شہید کیا گیا، تو آپ کو دفن کر کے آنے کے بعد نہ کسی عورت نے کھانا کھایا، نہ کسی مرد نے کھانا کھایا، یہاں تک کہ کسی بچے نے بھی کھانا نہیں کھایا۔ اور اکثر صحابہ نے کہا کہ آج اسلام یتیم ہو گیا، یعنی کہ حضرت عمر نے جس دین اسلام کی ایک داغ بیل ڈالی تھی، حضرت عمر نے دین اسلام کو جس حد تک مضبوط کیا تھا، میں نے آغاز میں کہا کہ زکوٰۃ دینے والے موجود تھے، لینے والا کوئی نہیں تھا۔ پھر آپ نے اس طرح سے، یعنی کہ وہ جو آپ کی سختی اسلام کے خلاف تھی، قبول اسلام کے بعد وہی آپ کی جو سختی تھی وہ نرمی میں تقسیم ہوئی، اور وہی آپ کا سخت رویہ جو آپ پہلے مسلمانوں کے لیے رکھتے تھے، پھر وہ آپ نے کافروں کے لیے رکھا، اور آپ نے اس سخت رویے سے مسلمانوں کو فتوحات سے سرشار کیا، اور آپ نے دین اسلام کا بول بالا کیا۔ تو آج کے دور میں ہمیں ضرورت ہے کہ ہم خلفائے راشدین کی زندگی کو پڑھیں، ہم دیکھیں کہ انہوں نے کس طرح سے لوگوں کا خیال رکھا، انہوں نے کس طرح سے انسانیت کی خدمت کی، انہوں نے کس طرح سے ان تمام امتیازات سے بالاتر ہو کے اپنے معاشرے میں عدل و انصاف کو قائم کیا۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں صحابہ کرام کے راستے پر چلنے کی توفیق دے۔ وما علینا الا البلاغ المبین۔